नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग मा। त संगवारी हो, कइसे हो आप मन ह? बने बने हो नी? आशा करत हंव आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त आप चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। तो अभी हमन हो चुके हन रेडी, देखो सबके सब हमन रेडी हो चुके हन मेला जाए बर, मड़ई मेला जाबो संगवारी हो। त चलो चलथन हमन मड़ई मेला। त बने रहो आप मन ब्लॉग मा, आगे देखो बहुत एंजॉयमेंट होने वाला है। त आगे देखो आप मन ब्लॉग ला स्किप झन करहू। त चलो आप मन ह बने रहो। निकल चुके हवन मेला घूमे बर। त कइसे लगत हे आप मन ला? मेला घूमे बर निकल गे हन संगवारी हो, सबको, सबको। आगू वाला का देखो ना संगवारी हो, ड्राइवर का है। चलो संगवारी हो, बने रहो, आप मन ला दिखात हंव आगे। यो देखो हमर भाई ला। कम कर, थोड़ा कम कर। वॉल्यूम कम कर ना। ये देख झन अउ आगे, अब एक झन ओ दाऊ। हमन तो नहीं आने वाला रहे। अब ना आना। संगवारी हो। केहे हन चल के, केहे था रे। तो अभी अपन मेला में हवन, अपन भाई दुकान के सामने में, मतलब अभी अपन भाई दुकान कन हवन संगवारी हो। मेला घूमे लाओ बुआ। का करे ला हवे? का लेबे त मोर बर? चल खवाहूँ, का लेबे, चल ना। गुपचुप चलना। अरे हो, आप मन ह देख सकथो कतना भीड़ हवे मेला ह आज। देखो, और आकाश झूला लग चुके हवे। भीड़ ला देख के तो कब कवन हो गए हे। उतना भीड़ भी नहीं है संगवारी हो, काबर आज हरे पहला दिन ना बुआ, पहला दिन हरे ना आज? हाँ। पहला दिन हरे तो उतना भीड़ नहीं है, लेकिन दूसरा तीसरा दिन बहुत ज्यादा भीड़ रहता है संगवारी हो, देख सकथो। फिर भी आज लगभग भीड़ ही हवे। देखो, चलो आगे चलते हैं। अभी हमन जात हन झूला झूले बर। अभी एंट्री करत हन, 5 टिकट 500 झन के। चलो चलथन। भीड़ तो इतना ज्यादा है कि बोल नहीं सको मैं कुछ, कुछ ज्यादा ही भीड़ है। वो चढ़त ले तो हालत खराब हो जी, देख सकते हो पैसा आप। फाइनेंस होही ना, पूरा बता दे। पैसा हमर एटीएम कार्ड दे। You are my ATM card. का वसूल, कुछ नहीं वसूल सकत हे। चलो। बैठे झूला में। अगर गलती से अंदर साइड ना देखूं तो भाई। थोड़ा और। हाय करो। ओ, त अभी हमन आ हवन टोरा टोरा में, आप मन देख सकते हो, ये दे, टोरा टोरा वाले झूला मा संगवारी में थोड़ा कम ब्लॉग शूट करत हवं, फोन के थोड़ा इशू हेवे यहाँ, तो मैं थोड़ा कम ब्लॉग शूट करत हवं संगवारी हो। चलो, बने रहा आप मन, हमन चलत चलत हन। देख सकते हो अभी हमन पाव भाजी खाने वाले, पाव भाजी देखो। घर पहुंच चुके हैं सीधा मेला से डायरेक्ट। मेला से। हाँ, नो। मेला से सीधा डायरेक्ट घर आ गए संगवारी हो। तो आप मन ला मोर आज का ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। मोर वीडियो पसंद है लाइक कमेंट शेयर जरूर कर दो। और चैनल में नवा हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलता है आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।